रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। लेत सदा सुधि दीन के, लेत सदा सुधि दीन के, सहज दया के धाम। जननी जनक सब जीव के, प्रभु श्री सीताराम। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मना, गुण गावो सिया राम के, हनुमत हो सहाय। सो अनन्य जाके असीस, मति न टरहि हनुमान। मैं सेवक सराचर, रूप स्वामी भगवंत। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास की जय। बोलो रे भाई अपने अपने माता पिता सतगुरुदेव की जय। बोले पावन गौर गांव की जय। बोले सत सनातन धर्म की जय। मानस गंगा में आह्वान करे बर सकलाए जुरियाए जम्मो झन देवी शक्ति स्वरूपा मोर माता बहिनी मन ला, देव समान बुद्धिमान क्रांति करइया नौजवान संगवारी मन ला, धीर धरइया अपन जीवन के अनुभव ला बटइया बुजुर्ग सियान मन ला, हाँसत मटकत खेलत कूदत चोरो बोरो बइठे मोर नान्हे नान्हे मयारू भाई बहिनी मन ला, याज्ञवल्क्य भरद्वाज महादेव गिरजा के अवतार में भैया पूरा आयोजक समिति, थानेश्वर यदुराज जी के पूरा टीम ला, और अवइया, जवइया, गवइया, बजइया, देखइया, सुनइया, अउ अपन अपन जगह में बइठ के जइसन जइसन करइया, ये जम्मो झन बर प्रशंसा के फूल मढ़इया छत्तीसगढ़ के प्रख्यात कवि और एक सफल उद्घोषक श्रद्धेय मोर गुरुदेव जी ला, हिंदुस्तान के हृदय स्थल में 31 ठन जिला ल अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, और ये छत्तीसगढ़ के धारे धूमभूमि गोरेगांव, और गोरेगांव के जम्मो जीवधारी ला, जम्मो देवी देवता ला, अपन खून पसीना मेहनत के दान देवइया दानी भाई बहिनी ला, और वो दान ला सकेल के आयोजन करइया आयोजक समिति के भैया मन ला, कौशल्या भंडार में हम सब ला तप के गरम गरम भोजन करइया हमर दीदी भैया मन ला, अब सबके पौरी में हमर दाई के दुलार मानस एवं रामधुनी मंडली, ग्राम कन्हारपुरी, विकासखंड गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़ के डहार ले कोटि कोटि चरण वंदन हे। जेला हृदय स्वीकार करो, स्वीकार करो। आओ, भौतिकता के चकाचौंध में कोनो ल काकरो बर उसरत नइ हे दाई ददा हो। तेला हमन 10 बजे रात के उसारे बर आहन कहि दे, है नहीं? काबर व्यस्तम जिंदगी, काकरो कर समय नइ हे। अतनी अतनी समय भी आप निकाल के देथो तब सबो झन धन्यवाद के पात्र हो। आवन, हमर गुरुजी मोला जेन प्रसंग में गोठियाए बर आदेश करे हे, तेकर गोठ बात करन। ए हरे रामचरित्र मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड। अउ किस मतलब बंदर, अउ कांड मतलब घटना। त किस मतलब बंदर, अउ कंध मतलब कंधा, अउ कांड मतलब घटना। अउ कोनो अंग्रेजी में सोचबे नहीं त किस मतलब उल्टा हो जाही, है नहीं? आओ, ये किष्किंधा कांड में आप सब ला यात्रा करना हे। प्रसंग हरे सुग्रीव हा जीव हे और भगवान राम जी शिव हे, लेकिन जीव के सबसे बड़े विडंबना हे, वो शिव देखथे तब वो विश्वास नहीं हो। लेकिन बढ़िया बात ये हे जीव के, जीव कब धोखा नहीं खाए प्यारे, जब वो संत के माध्यम ले शिव ला पहचाने। और हनुमंत लाल जी महाराज संत आए और संत के माध्यम से शिव के भगवान द्वारा पहचान। अब भगवान सन मिल भेंट हो गए नहीं, जग कारण तारण भव भंजन धरणी भार, की तुम अखिल विद्यपति लीन्ह मनुज अवतार। भगवान ला अब्बड़ अकन पूछिस, वो जानिस नहीं, तन हनुमान ओला कहाथे, ते मोला कइसे भुला गे रेहेस भगवान? ते छोटे रेहेस नहीं, तहान मैं तुंहर घर गे रेहेंव बेंदरा बन के, तहान ते बिकट रोस मोला देखत तहाने, कइसे भुला गे, अइसे किहिस वो। त भगवान कथे, नहीं भुलांव जी, मैं तोला बिकट प्रेम करथों, लक्ष्मण ले दुगुना प्रेम करथों। ओकर बाद का किहिस, ये दोहा क्रमांक 3 में कथे हनुमान, अन्यथा ये जीवन में है नी? मोला खास तौर पे वही सेवक पसंद हे, जेकर बुद्धि ना कभू टले मत ही। कहाँ से? कि मैं सेवक हरों, अब ये दुनिया का हरे स्वामी हे, ये दुनिया के रूप का हरे स्वामी हे। सही बात कहात हवँ भगवान हा, हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगटै होई मैं जाना। इही प्रसंग में मोला गोठियाए बर आदेश करे हे। मैं सोझ सोझ गोस्वामी जी लिखे तेला आप कर रख दे हों, लेकिन एकर एकन भितरौंधी चर्चा करबो गोठ बात। मैं हा चिंतन करहूं नहीं कहत हों, सिर्फ गोठियाहूं भर। काबर मैं सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, एक कठा धान त 21 कठा बोदरा। न त मोर कर अकल हे, न त सकल हे, न राग हे, न अनुराग हे। है नहीं? मैं तो तुहरे पहिरे गोड़ के छांटी हूं वो, तुम्हर कहिले तो लइका मन के भौंरा खेले गिल्ली बांटी हूं वो, राम रूपी कथा ला खवैया नानकुन गुड़ के चांटी हूं वो। और मैं तो कन्हारपुरी के करिया माटी हूं, और तुमन गोरेगांव के गोरिया मनखे हो। आओ, ये पूरा गोरेगांव में एक करिया आदमी ल कभू केहे के मौका लगे हे। अब सबके बीच, अब सब झन सन में हमन गोरा होए के कोशिश करबो। आवन ये प्रसंग में एक छोट कुन वंदना दाई के, फिर खत्म हो गोठ बात करबो। फिर मोला ये समझ नहीं आथे, जौनो मन कोई तुम्हला दू तीन तमाचा दे के यहाँ बैठा देथे, तुम्हर मुंह कान दिखत हे। हाँ, ऐसना मुस्कुराओ ना, मुस्कुराते हुए लोग स्मार्ट लगते हैं और मुस्कुराने वालों को ब्यूटी पार्लर जाने की जरूरत नहीं है। किसी कवि ने बढ़िया कहा है क्या, व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ रबे, व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ रबे, नहीं तो व्यस्त पस्त रबे, व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ रबे। अब एक कन्हारपुरी वाला यादव व्यस्त रहे, काहे से बगल वाली कोचक के नहीं रहना है। तो लुगड़ा कति के बहिनी कहिके, तब भैया गाना गाही, फिर मोर नीक लागे खाओ इसी की। हैं? व्यस्त रहो कथा में, हाँसे के पारी आगे त हाँस और रो के पारी आगे त रो। जब बिकट हाँसबे नहीं त दुख आथे, टारे गोरेगांव के मन ला दुख देबे, ते मन हाँसथे के दूरिहा भाग जथे। अब ते दाढ़ी धर कइसे बैठे रहबे बहिनी, हमें तुमसे डरना ना। ततकी जन दुख है, बड़े जन बन जाही, है नी? तो एकेच कन मुस्कुराथन त हमर फोटो कतका सुंदर होथे। आजकल जवान जवान भाई बहिनी मन से मोबाइल में सेल्फी लेथे, ए बिरौनी ला हद्दे में टांग डारथे। एक दिन महूं कोशिश करे, मोरो टंगही का, नहीं टंगही। अच्छा भांवर ह परत रही, अउ वो पल्लोखिया कैमरामैन मन आके रेडी प्लीज एक पोज अइसे कहि देथे। 12 बजे भांवर परना हे, 12 बज के 20 मिनट में भांवर गिंजरथे। आधा तो एकर सेती पति पत्नी मन के नहीं पटे, हाँ, सास बहू के नहीं पटे। कोनो कोनो मन कथे बेटी अउ दमांद के गुण ला मिला, अरे बेटी दमांद के गुण ला छोड़ अउ सास बहू के मिला, बने जिंदगी चलही। अच्छा टिकान टिकबे चिल्लाथे नहीं दाई, कैमरामैन मन रेडी प्लीज स्माइल। जे मन समझथे ते मन हाँसथे, अउ जे नहीं समझे दाई ते मन अइसे देखथे। कैमरामैन सोचथे, नहीं समझिस का दादा। फेर एक घांव कथे कैमरा वाला, "रेडी, प्लीज स्माइल।" तब बोल, "दाई, समझ नहीं आइस, खजवा देखथे हो।" तब कैमरा वाला तीर में जाके, "दाई, प्लीज, जरा दांत को निपोरिए ना," अइसे कहिथे। एकेच कन हाँसबे त फोटो कइसे चुकले दिखथे, अइसने जिंदगी भर हाँसना हे। दुनिया में जतका झन पैदा होवन दाई ददा हो, रोवत होवन, कोई हाथ उठा कहि देव, गोरेगांव वाले मन टारगा म खलखला खलखला हाँसे कहिके। नर्स बाई मन रोवाथे, आजकल मितानिन मन चालू कर दे, उल्टा हला के रोवाथे। नी रोए तेला हमर रामायण पढ़ के टेपरा मार के अइसे चिमक के रोवाथे। फेर रोवाथन, जिंदगी मिले हे मुस्कुरावत रहो, एक छोटकुन वंदना दाई के, फिर कथा म गोठ बात। बोल शीतला मैया की जय। तुमन तो जय ल अइसे बोला, जनो मनी कन्हारपुरी वाला बूता तियार दे, तुमन ला जय बोला हे बा। जय बोले हमर बूता की जय बोला उनका। बोलिए शीतला मैया की जय। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सुन के गोहार आबे, दाई के दुलार आबे। सुन के गोहार आबे, दाई के दुलार आबे। विनती करत हों तोरे, पौरी परत हों तोरे, विनती करत हों तोरे, पौरी परत हों तोरे, आशीष मया बगराबे। सुन के गोहार आबे, दाई के दुलार गाथे। सुन के गोहार आबे, दाई के दुलार गाथे। हो तैं महतारी, मोर मन बगिया के तैं आवस माली। मैं तोर लइका हों तैं महतारी, मोर मन बगिया के तैं आवस माली। श्रद्धा के फूल चढ़ावों, श्रद्धा के फूल चढ़ावों, श्रद्धा के फूल चढ़ावों, आशीष मया बगराबे। सुन के गोहार आबे, धन के दुलार गाबे। सुन के गोहार आबे, धन के दुलार गाबे। चैत कुंवार मा तोला बलाथों, नौ दिन नौ राती के कलसा सजाथों। चैत कुंवार मा तोला बलाथों, नौ दिन नौ राती के कलसा सजाथों। काटी काटी लिमुआ चढ़ायों, काटी काटी लिमुआ चढ़ायों, काटी काटी लिमुआ चढ़ायों, मन के मनौती पाबे। सुन के गोहार आबे, दाई के दुलार गाथे। सुन के गोहार आबे, दाई के दुलार गाथे। बिनती करत हों तोरे, गौरी करत हों तोरे, बिनती करत हों तोरे, गौरी करत हों तोरे, आशीष मया बगराबे। सुन के गोहार आबे, दाई के दुलार गाथे। सुन के गोहार आबे, दाई के दुलार गाथे। मोर खेती खार झूम झूम, मन भौरा नाचे घूम घूम, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे चिरैया रे। मोर खेती खार झूम झूम, मन भौरा नाचे घूम घूम, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे मोर भौरा रे। सो आनंद जाके कहो रामा, हँसी मति करई हनुमंत हो रामा। मैं सेवक चराचर रामा, रूप लखन सिया रामचंद्र की जय। अब ये प्रसंग में भगवान राम जी और हनुमंत लाल के बीच में, दोनों झन के बीच में गोठ बात होवत हे। अउ गोठ बात में कइसने, जइसे हमन पहली बार संघरथन त अब्बड़ दिन में मिले हन, अइसे कहिके प्रेम रसिक भी गोठियाथन गा। कोनो संगवारी अब्बड़ दिन में मिलथे या हमर पुराना पहचान के, बिक्कट दिन में मिलेस रे भैया, तो सब बने बने, ते तो एकदम भुला गे हस यार, एको दिन हमला सुरता करबे नहीं करस, अइसे नहीं कहिथन। अइसने भगवान ला हनुमंत लाल जी महाराज कहाथे। अउ ओकर पहली का कहिस, एक मैं मति मंद मोह बस, कुटिल हृदय अज्ञान, पुनि प्रभु मोहि बिसारिहौ दीन बंधु भगवान। ते मोला कुटिल हृदय अइसे कहिके या कम बुद्धि वाले कहिके भुला गेस का भगवान? तब भुला गेस कहिस ना, तो भगवान बहुत अच्छा जोरदार जवाब दिस, दाई ददा हो, देखत रहो का जवाब दिस। ये जेन प्रसंग मिले तेकर ऊपर पंक्ति में लिखथे का, सुनो कपि जिय मानस जन पुना, ते मम प्रिय लक्ष्मण ते गुना। देखो, भगवान राम छोटे मोटे बात नहीं बोले हनुमान ला, बहुत बड़े बात बोले। विचार करके देखो, का कथे, मैं लक्ष्मण ले दुगुना प्रेम करथों किहिस, कोन ला? हनुमान ला। अच्छा, ये बताओ दाई हो, राम अउ लक्ष्मण कोन हे वो? राम लक्ष्मण कोन हे दीदी? कइसे एकदम बक खा जाते हो, स्मार्ट नहीं दिखत का मैं? दिखत ना, तो देखो ना डाल ला। हैं? भगवान अउ राम अउ लक्ष्मण कोन हरे? भाई हे, अकाट्य सत्य बात, कटु सत्य, सौतेला भाई हे, है नी? अब ये वो लक्ष्मण बर कहाथे, जेन लक्ष्मण हा नवा नवा बिहाव होए हे, है नी? तेन अपन बर बिहाई छोड़ के भैया हा वनवास होए, तेकर पीछू गे हे। ले बता, आजकल कोई हमर इसने भाई मन करथे? कोई हमर गांव मन में कहाय, छोटे भाई ल बड़े भाई हा, ए बेटा रे, ए भाई, सुन ना रे, अइसे कर भाई, हमर अंकाल पर गे बाबू रे, मैं रायपुर नहीं कोनो शहर कमाए बर जात हंव बेटा, ते मोर आत ले घर दुआर ला संभाल लेबे, देख लेबे सब ला। त छोटे भाई कही, हाँ ले जा, जा भैया, मैं सब ला देख डारहूँ, अइसे कथे। काबर? अउ जइसे भैया निकलिस नहीं, तहन हाथ जोड़ के भगवान ला कथे, हे भगवान, मोर बड़े भाई भी डार के नहीं, ते कहीं पूजा के मर जाय। काबर? हमर हिंदू उत्तराधिकार नियम कथे, अगर बड़े भाई या भाईबंद के कोनो लोग लइका नइ हे, त ओकर जमीन जायदाद के हकदार भाईबंद मन होथे। अउ तेन लक्ष्मण ह, देखो, जब जब राम ऊपर या रघुकुल ऊपर कोनो समस्या आइस या कोनो बात आइस, त सबले पहिली लक्ष्मण खड़े होय। कहाँ खड़े होइस? धनुष यज्ञ में। वीर विहीन मही मैं जाना, अइसे कहि दिस जनक जी महाराज। त सब ला बने लागिस गोठ ह, लेकिन लक्ष्मण भर ला नी लागिस। लक्ष्मण भड़क गे, ते कहत हस तेला पहिली सोच, अउ दूसरा कति त नी भड़क दे, मैं तोर असन आदमी कहत तेकर सेती भड़कत हों। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ ते कहाँ कहत हस मालूम हे? जिहाँ राम बइठे हे रघुवंश के रघुवंशी ह, तिहाँ ते कहत हस वीर विहीन मही मैं जाना। हैं? त अइसन लक्ष्मण ले जादा दुगुना प्रेम हनुमान ला करथों कहत। कोन ह? भगवान ह। बल्कि एकर बर किहिस का, धनि रघुकुल कीरति विमल पताका, दंड समान भयहु जस जाका। अच्छा देखो, राम ह रघुकुल रूपी कीर्ति रूपी झंडा हे, अउ लक्ष्मण का हरे? त लक्ष्मण ह डंडा हे, अउ झंडा कब तक फहरथे भइया? जब ओम डंडा रथे तब। हैं? ते झंडा ले डंडा निकाल दे, ठंडा पर जाही। हैं? अइसन लक्ष्मण ला भगवान राम कथे, मैं अगर तोले दुगुना प्रेम कर, लक्ष्मण ले जादा दुगुना प्रेम करथों तोला हनुमान, अइसे कहि। त देखो दाई ददा हो, ये प्रसंग ले एक बढ़िया शिक्षा हे। जब हमर ला भाई भाई में कोनो विवाद आ जाय या पारिवारिक विवाद आ जाय ना, सबले पहिली ते अपन भाईबंद ला पूछ कि मैं कहत ते सही हे त नहीं कहिके। त लक्ष्मण जी महाराज ला नहीं, भगवान राम अइसे मुस्कुरा के देखिस, ए, मैं सही केहेंव नहीं केहेंव लक्ष्मण कथे। त लक्ष्मण कथे, सही कहत हस भइया कथे। काबर? काबर किहिस, ते शेष सइया म सुते हस, त मैं तोर एके झन वजन ला उठाहूं भइया, अउ एक कन पहिली ते हमला दुनों झन ला उठा के ऊपर लान दिस ऋषिमुख पर्वत में किहिस। मतलब ते दुगुना, एक दू ठन वजन से दुगुना प्रेम के लइक हे भाई, अइसे किहिस वहाँ। तब भगवान किहिस कि सम दिस मोहि कहा सब कहूँ, सेवक प्रिय अनन्य गति सेहूँ। वइसे दुनिया में मोला कोई प्रिय नइ हे, न कोनो हा अप्रिय नइ हे। अउ सबले जादा प्रिय कोन हे किहिस, जेन मैं स्मरण करथों त किहिस, मोर सेवक ला किहिस, जेन हा सेवकाई करे, वो सब सेवक मोला पसंद हे किहिस। अउ खास तौर पे प्रसंग में बताथे कि वो सेवक जादा पसंद हे जेकर बुद्धि हमेशा रहय कि मैं सेवक हों, अउ ये चराचर ह मोर स्वामी हे। अइसने काकरो मन में आजकल के सेवक में रथे, आजकल हमर सग्गे बेटा हे तेकर मन में नइ रहय। नहीं त हमर ददा मन ला पूछ ले, बेटा एक कन बाप कोनो आदेश करही नहीं, बेटा ओती चेथी खजवात भाग जथे। काबर आजकल फैशन हावी हो गे हे? काबर आजकल आदमी जल्दी उमर नहीं हो रहय, वो फट ले बिहाव कर डारथे, बिहाव नहीं करे त बिहाव देना घर में झगड़ा लगी होथे, दाई ददा अलग कर दे, फट ले अलग बिलग हो जथे ले, हैं? बल्कि अच्छा ये बताओ दाई ददा हो, याद करो वो दिन, मैं तिरंगा पिक्चर के डायलॉग ला नहीं बोलत, वर्दी पहने से पहले कसम खाई थी कहिके। काला सुरता करना हे? सात जन्मों के सातों वचन। सुरता हे दीदी तुमन ला वो? सुरता हे वो? बिहाव दिन के सात वचन हा। ए बपरी मन जादा बूता करथे, मोला नहीं होही। भइया मन ला होही, तुमन ला सुरता हे भइया? सुरता हे गा? हैं? खड़े होके बता लगी निषाद जी, ईमानदारी से बता, सुरता हे? अरे, अच्छा, नहीं हे नहीं। अब सबो झन अगर हमला सुरता रहतिस, हमर सातों वचन ह, त हमर जीवन में राम राज आ जातिस। अब सबो झन चाहथो नहीं दाई, हमर जीवन में राम राज आय कहिके? चाहथो त नहीं चाहो? चिल्ला के बताओ, चाहथो त नहीं चाहो? लेकिन पथरा आने वाला नहीं हे। रोज दिन इसने चुनाव होही त पथरा राम राज आही। राम राज्य बहुमत के राज्य नो हे, राम राज्य हृदय परिवर्तन के राज्य हे। अगर राम ला बहुमत में राजा बनाना रहिस हे, त अयोध्या में बन जातिस, उहाँ दुए झन विपक्ष में रहिस, कैकई अउ मंथरा। अउ अइसे कबे वोट डालतिस ना, त एके ठन वोट विपक्ष में पड़तिस, काकर हा? कैकई के हा। मंथरा दहेज में आए दुखही हे। अउ दहेज के चीज हमेशा दुखे देवउले। हमर बहिनी मन रामायण में गीता भागवत, हमर टिकान में गीता भागवत जोरे त मत जोरे, रामायण जोरे त मत जोरे, एक ठन मोबाइल ले जरूर जोरही। ए बेटी लेग जा, दमांद कोनो रात किन कहीं कही नहीं, रात किन फोन लगाबे, बिहनिया पेल देबो तोर ददा सन अइसे कहिके। हैं? आज से ध्यान रखो, दहेज देने का नहीं ना दहेज लेने का नहीं। हैं? तो जीवन में राम राज्य, राम राज्य बनाए बर भगवान जी निकले हे। अच्छा, हम कहत हन कि भगवान कथे, "सो अनन्य जाके असि मति न टरी हनुमंत, मैं सेवक सचराचर रूप स्वामी भगवंत।" अच्छा, मोला कहिस भगवान कथे हनुमान ले, हनुमान, कि तेहा मोला विही जादा पसंद हे, जेन ह अनन्य, जेकर जीवन हमेशा, जेकर बुद्धि टरे मत, काले मैं सेवक हों कहिके। अउ आजकल के सेवक मन इसने हे, ओ रही वेटर, अउ कोनो साहब निकलिस नहीं, तहन ओ मालिक बन जाथे। बड़े बड़े दफ्तर में देख, कोई काम करवाना नहीं कलेक्ट्रेट में, कलेक्टर दूसरा हे, ओकर चपरासी पावर ओकर दुगुना रथे, है नहीं? हाँ, कलेक्टर भाई, ये पावर आय। अइसने हमरो मन के जीवन में होथे, हमू मन तो अइसने करथन। देख ना, भगवान जब राम राज्य बनाइस, तो राम राज्य विशेष तौर पे किहिस, वर्ण आश्रम निज निज धर्म निरत, वेद पथ लोक चलही सदा, पावही सुख नहीं भय शोक ना रोग। मतलब उहाँ मन ह निज निज धर्म में चले, निज निज धर्म मतलब स्वयं के धर्म में, तब उंकर मति सही साट बंधे रहय। अच्छा, ये बताओ, हमरे मन के वर्ण के ठन हे दाई? चार ठन वर्ण हे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। ये चारों वर्ण के व्यक्ति मन हा चारों प्रकार के आश्रम में जिंदगी जीथे कथे। के ठन आश्रम हे हमार? तुमन तो चाय पिए में रहि गे हो, है नी? के ठन आश्रम हे हमार? चार ठन। कौन कौन से? ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ और संन्यास। ये नियम हरे, शेड्यूल हे, लेकिन हमन नियम में कोन चलथन? हाँ, एला ना 25-25 साल में बांटिस किहिस, 25 साल ब्रह्मचर्य, 25 साल फिर 50, 25 होइस ना तहन बिहाव कर ले गृहस्थ, 50 होइस तहन वानप्रस्थ, 75 होइस तहन संन्यास, है नी? तब 25 साल तक हमला शिक्षा ग्रहण करना हे, 25 साल तक हम जिंदगी में कइसे जीबो, वेद पाठी करना हे, ब्रह्मचर्य पालन करना हे। 25 साल तक नहीं, खास तौर पे हमर जवान भैया मन ला कहा, जवान भैया मन ला बिहाव नहीं करना हे, कोनो नारी ल देख के आकर्षित नहीं होना हे। पर नारी माँ समान, पर धन पत्थर समान। हमर बहिनी मन ला घलो 25 साल तक बिहाव नहीं करना चाहिए। त कहाँ पाबे, कहाँ पाबे? इहाँ ला 18 ले 20 साल होई तहन हमर घर में जवान भाई मन गाना गात का, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई, तोला खवाहूँ दूध मलाई हो, मोर बर सुघर घरवाली ला, ए, मोर बर सुघर घरवाली ला, ममा दाई, ममा दाई, ममा दाई, ममा दाई। तब पथरल ब्रह्मचारी बनही। अउ सबके प्रमुख कारण हरे आदमी अपन नियम में नहीं चलत, तेकर कारण हरे फैशन। आगी लगा डरे हमर मन के जिंदगी में, हम सब फैशन में मरे जात हन। सही ताय गा, जल्दी बिहाव करे तेकर कारण फैशन हे, अउ आदमी नियम शेड्यूल में नहीं रहे तेकर कारण हरे फैशन। एक दिन के बात हे, हमन दाई सन धमतरी आ रहेन, हमर का डोकरी दाई सन आँखी देखाबे किहिस, आँखी कम दिखथे किहिस, त वो बठेना अस्पताल कर बैठ के एक झन टूरा ल देखत रहय। मैं कहेंव, "डोकरी दाई टूरा ल काबर देखथे, मोला नहीं देखतिस?" कहिके। त वो दाई कहत हे, "बंटी," कथे। मैं कहेंव, "काय दाई?" "कस रे बाबू, आजकल के टूरा मन के कनिहा नहीं रहे का रे?" कथे। मैं कहेंव, "काबर दाई?" "देख ना, वो टूरा के पैंट भोचकत हे, कहे ले देख।" अउ सही बात हे, आजकल हमर जवान भाई मन पैंट ल अइसे पहिनथे, देखइया ल डर लागथे, अबक तबक बोचक दिही का दादा। हाँ, अब उहाँ लट्टे पट्टे पर्ची कटाए बर निंगेन अस्पताल में, दू झन हमरे असन जवनिहा भाई रहय, तेकर चुंदी मन अइसे कुकुर चपड़े असन हो गे रहय अइसे। जनो मनी मुड़ी में अइसे झांपी हे वो आय जंवारा, अइसे गला गला गला, एक झन अइसे ठाड़ ठाड़ रहय। दाई फेर ओकर चुंदी अइसे देखत रहय। मैं जान डरेंव पक्का कहीं न कहीं कहिके। मोला फेर कथे, "ए बंटी," कथे। मैं कहेंव, "काय दाई?" "कस रे बेटा, हमर गांव देहात में तो सांड़ा देवता बर गोल्लर मन ल अइसे दागथे, शहर में टूरा मन ल दागथे का रे?" अइसे कटिंग नहीं बनाय रथे चुंदी मन में, हमर जवनहा भाई मन कई झन बिरौनी काट दे रथे अइसे। मैं कहेंव, "मोर दिमाग ला मत खराब कर वो, टूरा ल पूछ," अइसे कहिके। तब वो कथे, "ये का कटिंग हे बाबू?" अइसे कहे। त "ये मुर्गा कटिंग हे दाई," अइसे कहे। आगी लगाय तोर मुर्गा कटिंग ला, हैं? आजकल हमर जवान जवान भाई बहिनी मन दिन मान 12 बजे, ज्यादा नहीं कहूँ, दिन मान 12 बजे सबके नरी म नेरवा ओरमे रथे, अइसे गेरवा बरोबर। सबके कान में ईयरफोन लगे रथे। दिन मान कइसे गाना सुनथे, का दिन सुन के देखू। सपना आथे वो तोर सुरता, सपना आथे वो, है नी? अइसने गाना सुन त फेर मर नहीं गेसते हैं, हैं? अइसने गाना सुनही त आज। अच्छा, ये तो जवनहा भाई मन के होगे, हैं? त हमर भाईच मन फैशन में नहीं रहे, हमर संगवारी मन, हमर बहिनी मन घलो कम नहीं हे। हाथ गोड़ ते हाथ गोड़, आँखी के बिरौनी नहीं बाँचत हे। हाँ? आज अतिक नदा गे, कोई अपन करम धरम में नहीं हे। सेवकाई कहिथे। अच्छा, ते आपके गांव गोरेगांव घलो या हमरे गांव में डोकरा बाबा मन ला कहूँ कर गावत सुने हो? रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। कोई बबा मन गाथे दाई? गाथे भैया बबा मन? नी गाय, नी गाय। पहिली जमाना नंदा गे। अब ते कोनो नान नान लइका मन ल एको झन गात सुने हो? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर। कोई लइका मन गाथे? अउ ले त रे बाबू गाना गा गा त का कही? झिमी झिमी झिमी, कांदा कांदा कांदा, मटन गा, पूत गा। मर नी गेस फेर ते हा। अइसने लइका मन बचपन ले कही त कहाँ जीवन में सेवकाई बसही? हैं? अइसन तो दुनिया नंदात जात हे सब। आदमी अपन करम धरम में नहीं हे दाई ददा हो। हैं? तेला भगवान किथे, मोला कोन पसंद हे? त जेकर मन में सेवकाई रहिथे, अउ सेवकाई कभू खतम झन होवय कि मैं सेवक हों, अउ ए चराचर मोर स्वामी आय। ये जीव के भाव में, जीव के जीवन में जब याद आए तो निश्चित हे भगवान ओला प्रिय करथे। तो देखन का भगवान जी ह हनुमंत ला किहिस, हनुमंत लाला जी महाराज ला। अच्छा, एकर पहिली में एक ठन अउ प्रसंग कहत रहेंव कि सब झन व्यंग करिस, लक्ष्मण ते गुना अइसे कहिके, तब भाव लेखन हम सबके बीच तो अइसना किहिन हे, है नी? अब एकर अगोरा करा सब झन भगवान राम के, कइसे? मोरे गाँव म रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। तोर चरण धोके पी लेतेंव, तोर चरण धोके पी लेतेंव, तहूँ दरस मोला दे देना। मोर गाँव म रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। मोर गाँव म रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। तोर चरण धोके पी लेतेंव, तोर चरण धोके पी लेतेंव, तहूँ दरस मोला दे देना। मोर गाँव म रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। मोर गाँव म रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। कभू तैं मोर घर आते राम, मन के बात बतातेंव राम, मन के बात बता के राम, हिरदे जुड़ातेंव राम। कभू तैं मोर घर आते राम, मन के बात बतातेंव राम, मन के बात बता के गा राम, हिरदे जुड़ातेंव राम। तोर चरण धोके पी लेतेंव, तोर चरण धोके पी लेतेंव, तहूँ दरस मोला दे देना। मोर गाँव म रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। मोर गाँव के रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। तोर दरस ला पातेंव राम, तोर दरस ला पाके गा रामा, हिरदे ला जुड़ातेंव राम। महूँ अभागा हवँव राम, तोर दरस ला पातेंव राम, तोर दरस ला पाके गा रामा, हिरदे ला जुड़ातेंव राम। तोर चरण धोके पी लेतेंव, तोर चरण धोके पी लेतेंव, तहूँ दरस मोला दे देना। मोर गाँव म रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। मोर गाँव म रामा कब आबे ना, मोर गाँव के रद्दा कब पाबे ना। और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा जाबे रामा मोला तोर इंतजार हे। लखन सिया रामचंद्र की जय। देखो काबर कहाथे लक्ष्मण जी महाराज, तो देखा नहीं एकर भाव कि लक्ष्मण ले दुगुना, तो राम अउ लक्ष्मण, राम ला व्यंग करिस कोनो कोनो मन हा, ए नोनी पुट्ठा वाली, वो नोनी लिखइया, ते लिख ना, काबर ए डहान डहान घूमत हस? लिख दे तो उधारी में लिख दे, तोला का हे, हमर गुरुजी तो बोलही ए डहान, हैं, उधारी में लिख दे, 501 रुपया, 1 रुपया नगद, 500 उधारी की, है नी? तो चलन कि लक्ष्मण अउ राम के प्रेम कइसना प्रेम हे, त आंगिक प्रेम हे। आंगिक प्रेम काला कथे दीदी हो, जानथो? आंगिक प्रेम मैं पक्का जान डारे हंव तुमन ला। हमें तो लूट लिया। पक्का तुमन ला काली पूछही नहीं, राम अउ सीता कोन ए कहिके, भाई बहिनी कहू तुमन। हो। आंगिक प्रेम काला कथे? कोई कथे का दाई, मैं मोर हाथ से भारी प्रेम करथों कहिके कथन का? कबो? कबो का? मोर ए थोथना से मोर मुड़ी से बहुत प्रेम करथन कबो? त नी करन त कोनो काठी काटन दे देबो? हैं? त राम अउ लक्ष्मण के प्रेम कइसना प्रेम हे? त राम अउ लक्ष्मण के प्रेम हा आंगिक प्रेम हे, एला बता नहीं जा सके। अउ ला हनुमंत ला एकर सेती मैं तोर ले दुगुना किहिस कि भगवान कथे कि हनुमान, मोला विही ज्यादा पसंद हे जे अपन आप ला छोटे मानथे, अपन आप ला सेवक मानथे, ये दुनिया ला स्वामी मानथे। तभे तो भगवान राम सातवां भक्ति में कहि दिस, सातव सम मोहे मैं जग देखा, मोते संत अधिक कर लेखा। सातवां भक्ति, नवधा भक्ति थी, तो सातवां भक्ति में किहिस कि पूरा दुनिया में मोला देख लेना, सातव सम मोहे मैं जग देखा, मोते संत अधिक कर लेखा। अवन पीरा बत्ती के संकेत हे, बाप बेटा बर जलत हे, सास बहू बर जलत हे, ये रोगहा लाइट हमर मन बर जलत हे। हैं? तो अवन हृदय धन्यवाद। अगर कहत कहत मोर बोली भाखा में काकरो दिल ल ठेस पहुंच गिस होही ददा हो, तेकर बर हाथ जोड़ के क्षमा चाहत हों। अउ चलो एक बार आपके पूरा आयोजन समिति भैया तानेश्वर यदुराज जी के लिए एक बार जोरदार ताली। एकर सेती कि हमन इहां नॉन एंट्री, हमर मन के एंट्री फेंट्री नहीं रहिस हे, वो दे दिस, तेकर बर हृदय से पूरा आपके आयोजक समिति धन्यवाद। अउ हमर गुरुजी सादर चरण स्पर्श। अउ अवन अब सबले अंतिम गीत के संग विदा लेके प्रयास करन ये भाव के संग। हे, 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 हे। ला, ला, ला। तोला तन मा बसावों राम। प्रभु तोरे महिमा ला गावों राम। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। तोला तन मा बसावों राम, प्रभु तोर महिमा ला गावों राम। तोला तन मा बसावों राम, प्रभु तोर महिमा सुनावों राम। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। तोला तन मा बसावों राम, प्रभु तोर महिमा ला गावों राम। तोर महिमा ला गावों राम, प्रभु तोर महिमा सुनावों राम। नाम के अइसे जादू मारे लागे करेजा मा तीर। नाम के अइसे जादू मारे लागे करेजा मा तीर। तोर बिना कोन समझ पाही मोर मया के पीर। तोर बिना कोन समझ पाही मोर मया के पीर। नाम के अइसे जादू मारे लागे करेजा मा तीर। नाम के अइसे जादू मारे लागे करेजा मा तीर। तोर बिना कोन समझ पाही मोर मया के पीर। प्रभु तोरे महिमा सुनावंव ना, तोरे महिमा ला गावंव ना, प्रभु तोरे महिमा सुनावंव ना। बंदई माने मोर रामा सुरता तेरो, बंदई माने मोर रामा सुरता तेरो। एके दरद ला कइसे बताओं, जी नइ लागे हो। एके दरद ला कइसे बताओं, जी नइ लागे हो। बंदई माने मोर रामा सुरता तेरो, बंदई माने मोर रामा सुरता तेरो। दिल के दरद ला कइसे बताओं, जी नइ लागे हो। दिल के दरद ला कइसे बताओं, जी नइ लागे हो। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए राम। ये मोला मोहि डारे का गा, ये मोला मोहि डारे का गा, मीठी मीठी कथिया तोर। मोला मोहि डारे का गा, मीठी मीठी कथिया तोर। मोला मोहि डारे का गा, मीठी मीठी कथिया तोर। मोला मोहि डारे रामा, मीठी मीठी कथिया तोर। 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 मोला मोहि डारे का गा, मीठी मीठी कथिया तोर। मोला मोहि डारे रामा, मीठी मीठी कथिया तोर। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। हेलो।